नेपाल भाषाया आधुनिक गद्य कविता ख्यःया न्ह्यलुवा कवि एवं निबन्धकार पूर्ण वैद्यया अप्रकाशित चिनाखँ मुना सफू धलिमय् पानातःगु आकाश व सिडी म्येचाः जि बाः वइगु खुसि खः पितब्वज्या जूगु दु। वय्कःया दकिला पुण्यतिथि लाकाः वय्कःया अप्रकाशित चिनाखँ मुना व सिडी म्येचाः पितब्वज्या जूगु खः। वंगु बुधबाः येँया नेपाल प्रज्ञा भवनय् कवि वैद्यया शिष्यत मोतीलक्ष्मी शाक्य, मनदेवी ताम्राकार, प्रतिसरा साय्मि, जानकी रघुवंशी व कुन्दन प्रसाद श्रेष्ठं ज्याझ्वः यानाः सफू व सिडीया विमोचन लिसे वय्कःयात लुमंकेगु ज्या जूगु खः। नुगः मिन्वय्का। पानीको काल हुँदो रहेछ। आइरहेको बतासलाई अन्तिमको यो कवि। जितः पूर्ण वैद्य तसकं यःम्ह कवि। छिकपिन्त छचाःचा मेगु नं खँ धाये। वय्कःया शिष्यपिं थ्व हे न्याम्ह शिष्यतय्सं छगू प्रपोजल जिगु थ्व प्रज्ञा, थ्व मातृभाषा साहित्य विभागय् हइदिल। गयाउ धाःसा अप्रकाशित, कविवर पूर्ण वैद्यका अप्रकाशित कृति, यानि निबन्ध र कविताहरू सङ्कलन गरेर छाप्ने। ओके, जिं पास याना। बब बय्बय् याये फय्केत पूर्ण बहादुर अपाय्चं तःधंम्ह कवि या निबन्धकार जुइ फुया आधार छु त? झी प्रत्येक लेखकतय्सं ब्वमिपिन्सं छगू व नं झीसं थुइके माः थें च्वं। व हे आधारया भतिचा लुमन्ति थौं छिकपिन्सं नाप चाहिँ सहलह याये धइगु चाहिँ विचार। अले वयां लिपा थय्क स्वयाः हानं दनावःपिं मझाःसा, दना झाःपिं जि मखंसा, छत्वाःचा हानं तने मखुसा जि उके दिना छ्वये। गद्य कविता वय्कःया धइच्वंगु अकर, धइया अर्थ लः लः। व ब्वनाबलय् ला व आः नं तयातःगु सफू पाण्डुलिपि टाइप यानाः बिहल जितः स्वयेगु बखतय् वय्कलं उकी व्यक्त याःगु भावना खः। गुलिं गुलिं खः, थाकुगु क्लिष्ट, अज्याः क्लिष्ट ला शब्द जिं मखं। तर व छम्ह साइन्टिस्ट, वैज्ञानिकं कुतुकुलाः अणु अणु तछ्यानाः उकी ब्वंकी थें, व लः लःयात नं तछ्यानाः धइगु व शब्द जक मखये धुंकल कि लः धइगु वस्तु खः, जीवन खः, मनूया, प्राणी मात्रया, या झीगु धरतीया पृथ्वीया छगू चाहिँ जीवनया अंश खः। उकिया विषयत वय्कलं थज्याःगु कथं चाहिँ यंकल। मार्मिक रूपं, दार्शनिक रूपं, थ्व पक्षं, मानवीय पक्षं कयातःगु जूगुलिं अय्जूगुलिं जिं वय्कःयात गद्य कविया, कविताया न्ह्यलुवा ला खत खत। यक्व दत। जि लँय् वयाच्वनाबलय् फय्बलं हवाईजहाजं सफू छपु जिगु ल्हातय् दु। छम्ह वैज्ञानिकया। वय्कः वैज्ञानिक खः एर्विन श्रोडिन्जर। एर्विन श्रोडिन्जर अस्ट्रियाया वैज्ञानिक, केमिस्ट्री, रसायन विज्ञानया वैज्ञानिक, अले नोबेल पुरस्कार विजेता। अले व सफूया नां तर, व सफू तर केमिस्ट्री विषयलय् मखु, व रसायन शास्त्र विषयलय् मखु। सफूया छ्यं, सफूया टाइटल चाहिँ What is Life? जीवन छु खः धइगु विषयलय्। 11 साल, 2011 साल लुमना वः। वय्कः नेपाल साहित्य मन्दिरया कार्यक्रमय् रमापतिनाथ शर्मा, वय्कः कविता च्वयादीम्ह, वय्कःया कविता छपु नं थौं थन ब्वना न्यंके माः। 11 सालया ज्याझ्वलय् मदुम्ह वैद्यया लुमन्ति नेपाल भाषाया साहित्यकार लिसें थीथी भाय्‌या साहित्यकारपिन्सं वय्कःया रचना पाठ यायेगु ज्या जूगु खः। अथे ज्याझ्वलय् मदुम्ह कवि वैद्यया व्यक्तित्वया बारे चर्चा यायेगु ज्या जूगु खः। गुलि तक तिरस्कृत जुइमाल धकाः धाःबलय् वय्कलं च्वयादीगु नेपाल भाषाया कविता